जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा मा बुलेटिन के शुरुआत करबो बिलासपुर जिला ले। मस्तूरी जनपद के जोंधरा क्षेत्र म अभी वृक्षारोपण के कार्य जोरों म हे। वृक्षारोपण नदी तट वृक्षारोपण योजना के तहत शिवनाथ नदी के तीर म करे जावत हे। तीन गांव गोपालपुर, कुकुर्दी खुर्द अउ कुकुर्दी कला के राजस्व भूमि म लगभग 40 एकड़ म कुल 12,000 पेड़ लगाना हे। क्षेत्रीय वन विभाग ह टारगेट पूरा करे बर पहिली ले घना जंगल वाला ये जगह के चयन करे हे, जेकर कीमत पर्यावरण ला लगभग 1000 पेड़ कटा के चुकाना पड़त हे। विचार करे वाला बात ये हे कि एक कति वन विभाग पर्यावरण ला संतुलित करे बर वृक्षारोपण करत हे, उहें दूसर कति इमारती पेड़ मन के अंधाधुंध कटाई होवत हे। वन विभाग के आला अधिकारी एमा मौन नजर आवत हे। एखर ले पहिली कई बार पेड़ काटे के मामला आघू आए हे, फेर अब तक कोनो के ऊपर कुछु भी कार्रवाई नइ करे गए हे, जेखर ले साफ देखे जा सकथे कि पेड़ के अंधाधुंध कटाई म अधिकारी मन के भी मिलीभगत हवय। गाँव वाला मन हमन के रखी, हमन गुंजाइश देखत पेड़ काटबो कही। बस। तो गुंजाइश पूरा तो जंगल ल उजाड़ दिए हे, पूरा जंगल ल काट दिए गए हे। काटे कि नहीं पूरा जंगल ल? हाँ, वो अपन अपन एक काटे, सर, वो मन जानही, वो गाँव वाला मन। तो आप मन का करे आए हैं? हमन स्टेकिंग करे आए हैं, सर। अच्छा, का स्टेकिंग, का कर रहे हैं वहाँ? पौधा लगाए के गुलवा। अच्छा, का पौधा? एमा का पौधा है, ते नहीं जानत हूँ, सर, मैं। अच्छा, कितना सारा गड्ढा करे का है बोले हैं? यहाँ 12-13 हजार। गड्ढा होना है। गड्ढा। पौधा कौन सा लगी? पौधा का पौधा है, ते नहीं। अब सैगोन बोले, फिर का पौधा आथे, ते नहीं जानत, सर, मैं। अच्छा, एक अब कैसे रहते प्रोसीजर है? ये तो गुलवा है, अब 1 फरवरी चलत है। अच्छा, फरवरी से। लॉकडाउन में भी काम चलते रहिस हे? नहीं, नहीं, बंद है, 2-4 दिन होइस हे काम।